कोरबा शहर के नेता प्रतिपक्ष हितानंद अग्रवाल ह कहे हें कि बालको प्रबंधन डहार ले जानबूझ के पूरा कोरबा शहर के सड़क मन म जाम करे जात हे। श्री अग्रवाल ह बताइन कि बालको कोरबा आवागमन के बीच में पुराने जउन सड़क रिहिस हे, ओह एडीएम बिल्डिंग के सामने से जावत रिहिस हे। फेर बालको प्रबंधन डहार ले अतिक्रमण करके ओला अपन प्लांट के अंदर एरिया में मिला ले गे हे। एखर बदले में नवा वैकल्पिक सड़क जोन बनाए गे हे, ओह चेक पोस्ट तक के जाथे। उहां भी बालको के रेलवे फाटक होए के कारण आए दिन, दिन भर कतको घांव ओह बंद रहिथे। बालको के गाड़ी निकले के सेती एक बार में कम से कम आधा से पौन घंटा ये फाटक बंद रहे के कारण कोरबा से बालको जाने वाला मन ला काफी परेशानी होवत हे। श्री अग्रवाल ह मांग करिन हे कि जिला प्रशासन डहार ले कोरबा के निवासी मन के समस्या ला दूर करे बर तत्काल कोनो कदम उठाए जाए। श्री अग्रवाल के यहू कहना रिहिस हे कि बालको और कोरबा के बीच में संपर्क ऐसे होना चाहिए कि स्कूल, अस्पताल और जरूरी काम से जाने आने वाला मन ला कोनो किस्म के परेशानी झन होए और यहाँ के सड़क लगातार 24 घंटा खुला रहे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज।